नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे सिंजोरे में ख़बर ॾींदा हलूं त शहीद फ़कीर नूर हसन वरियामाणी समेत दराज़ा साने जे शहीद जे 5 वरसी जो तारीख़ी जलसो सिंजोरे में हज़ारे माण्हुनि जो समूर जलसे में शरीक पीर इस्माइल शाह राशिदी नुसरत सैर अब्बासी समेत फंक्शनल लीग जे सूबाई क़यादत जी शिरकत। दराज़ा साने जी शहीदनि जी वरसी जलसे खे पीर इस्माइल शाह राशिदी सदारती खिताब कंदे चयो त सचल जी नगरी शहीद थियल दराज़ा साने जी शहीदनि जे खून असां कॾहिं बि रायगा न ॾींदासीं। शहीदनि जे खून सां सरकारी सतह ते 5 साल गुज़रण बावजूद इंसाफ न थियण जी ज़िम्मेवार पीपी जी सिंध हुकूमत, जेका हुकूमत इक़्तिदार ख़ातिर सिंध धरती जो सौदो करे नाअहल हुक्मराननि मां दराज़ा जे शहीदनि जो इंसाफ घुरण ॿॿरनि खां ॿेर घुरण जे बराबर हूंदो। शहीद फ़कीर नूर हसन समेत दराज़ा जे शहीदनि जा वारिस अकेला न आहिनि। असां इन्हनि जी मालिकी कई ऐं करे रहिया आहियूं। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।